ऐसा हो जगन्नाथ बाबा के पूजा ना करत हो बहुत लोग ऐसा हो कि संत शिरोमणि रविदास के पूजा करत हो कुछ लोग विश्वकर्मा पूजा करत हो कुछ लोग सरस्वती पूजा कमेटी के होई केहू लक्ष्मी पूजा कमेटी केहू गोवर्धन पूजा कमेटी के होई ओई तू मूल चीज कहो आखिर काहे ऊपर भक्ति कोई काहे गणनाथ बाबा कोई गो भक्त के तर लेबे रविदास बाबा कोई गो भक्त के तर लेबे राम जी कोई गो भक्त के तर लेबे 10 15 20 50 आई लोग के नामवा जप के कर्मो रुक तरत के ना राम बड़का बड़े क्यों कर नाम बड़का गणनाथ बाबा बोल रहनी ताकि वहां के नाम बोल रहे हरे राम जपाता राम कहो कहा लगी करे बड़ाई राम न सकहि नाम गुण गाई स्वयं राम भी अपना कृति के वर्णन नहीं कर सकता वो नाम में कितना पावर हो जेकर प्रताप जान के गणपति जी प्रथम पूजनीय हो गए नाम जपत शिवम्बर भयऊ जन्म मरण के संशय गऊ तब मानता रहो भगवान केहू खराब ना हो केहू अल्लाह के मानता केहू रहीम के मानता केहू राम के मानता ओहे पर न जाए के कोनो एगो नाव धल ओ पर चल जीवो अब घाट पर बैठल बाकी पहले खुली तौना पर जाए पहले वो छूट जाइए दूसरो छूट जाए फिर केहू का नाम जब पत्र नाम के पावर का हो हम तरह के मानस से हट कर प्रसंग को सुनाओ नाम का प्रभाव का हो चाहे गणनाथ बाबा हो चाहे कौन देवता हो अच्छा केहू महापुरुष हो के मात्र 2-4 मिनट पहले तू प्रसंग के शैली बनाओ काका लोग बैठल बा चलाक मेहरारू रही तो पहले दाल चाउर दे दिले के 4 कोर खइलो खाई ना सब्जी होइल बा खाई सब्जी आइल फिर 2-4 कोर खइलो भुजियो बा फिर 2-4 कोर खइलो अचारो चटनी बा तो 100 से खा लेबो अब बेवकूफ मेहरारू पहले ही मरचा का रंगरा हाथ ना चटनी के चेक करी ना खाना लेवत तनी अब चपत पर छाट गइले कुली चटनी पहले ही खाना लेके आवत तो कहत रे खाना धो दो पानी ले आओ तो वो पते कौन पिया लेके छुएला तो छुएया लेबो पेट में आग जोत लेबो एको नाचू ऑर्केस्ट्रा के मलिकार बाड़े सो तो पहले बौरकी नचनिया भेजी है ओकरा बाद ओकरा सनीमो ओकरा बाद ओकरा सनीमो टाइम पड़ जला 2-3 घंटा लोग देख लेला अब बेवकूफ पहले ही मन के नचनिया भेज दिए से ओकरा बाद करी की एलबे तो लइका ईटा देखत के होठ ओकरा बुलाओ तो बिग दम लीडर तब का कर बनाचुआ में हम देखा नहीं कि गुरखे के नचाओ से लौंडवा के समरका बक्स सकले कोई इधर सूता रहे आ उड़ के हने चल रहल हम कने केने हो तेजा को के ने अंडरवियर वाला चुटकुला कहले बड़ा दिमाग में रखिए बोलले बड़े रह जा नाई पर चढ़ाए तनी हम इनका घबराए के ओ समय के बाद बजाना भगवान राम लंका पर विजेता हो गए और राम राज स्थापित हो गए रहे केहू दुखी ना रहे राम राज के माने सभे सुखी रहे हनुमान जी कहले कि प्रभु जी आइले तो कुछ मंगले नहीं की बाकी जाते जाते तनी माई से भेंट करे का मन करता जाके घूमे आई आ उड़ के ना जाई पैदल घूमत लोगन से भेंट करत जाई बाकी वो हमरा के वरदान दी भगवान को मांग लो तरह से कब से कहत नहीं मांग लो कुछ ले लो बोले कि ना हमरा के ई है प्रताप करी ऐसा कि और कृपा ऐसा रहे कि और नाम जे जपत होखे ओकरा पर और हथियार काम ना पहले तो बढ़िया बात बा भक्त के थोड़े मारल जाला जा ठीक ओने गोइल बाड़े आतले ने भगवान राम देखनी के हनुमान नहीं खना तुम को जुटान कइले बानी देश विदेश के नरेश हरजी औधा में कोइले हरजी औधा में कोइले 2-4 आदमी खरकता हम बहुत बड़ गलती करता नहीं राम जी के नाम धोके अच्छा 2 मिनट चिरैते जान के मार लेबे के बा तो हरजी औधा में कोइले अरे जुटा नवाना हरजी औधा में जुटा नवाना हरजी औधा में देश विदेश का जुटल नरेश हो देश विदेश का जुटल नरेश हो देखी देखी खुशी भाई माने अवधेश हो देश विदेश के राजा नवाना हरजी अवधा में कोइले अरे जुटा नवाना हरजी अवधा में जुटा नवाना हरजी अवधा में समाज में
में बीना बजावत हरि गुण गावत नारद बाबा पर धरले बेले आतले देखत रह कि त्रिविक्रम काशी नरेश राजा काशी हमनी के पृथ्वी पर ना आवेला ना राजा हरिश्चंद्र जब पूरी पृथ्वी दान में दे देले विश्वामित्र बाबा के तब बेचाए खाती कहले कि कहां जइबो सब धरती त हमार हो गइल बा कहले कि ना काशी बनारस एगो ऐसा जगह है कि शंकर जी के त्रिशूल पर बसल बा हां ऊजा के राजा त्रिविक्रम के नारदो को देखले कहले करी रे अरे वो तो तू आई बड़ो तू धरती से अलगा हो तू महाराजा नियर बाड़ो एगो काम करी खेला करी एगो कहले कि तो रिजल्ट बढ़िया होई नु नारद जी कहले कि एकदम सुंदर रिजल्ट होई लोगन के घर में झगड़ा तो लगबे करेला आई तनी मन भइल में कि रामे जी के झगड़ा पेश कर दी हम तो कहले करे के का बा कहले करे कुछ नहीं खे खाली जई हो सबका के प्रणाम करी हो रामो जी के आदर करी हो ताकि विश्वामित्र जी राजपूत हवे छतरी हवे खिसिया साधु हवे शिवम जी हमारा पुरस्कार दिले बहुत बहुत पुराना फैन है भोला दानी बनौले रही कहले कि विश्वामित्र के प्रणाम मत करी हो तनी लगवा जी है और सीना तान के दाढ़ी बड़ा बड़ा सदवाई रतरवान कर खाए खाती अब तो याद आ रहे बाकी कहत रहे विश्वामित्र जी के बारे में नारद राजा जी से बोले ले बचाना वाला जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम जनी करी हो नारद ब्रह्मचारी चाल चलल भारी चाल चलल भारी दादा मन में बिचारी तो वही के गिरी मामा के कहले गाना वाना अरे गाना वाना जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम जनी करी हो विश्वामित्र के सिखावल बुद्धि को भरी रहेला गोइले सबका के प्रणाम कइले राम जी के ध्यान बचा के विश्वामित्र देखत ना भगवान और तब विश्वामित्र जी बेला ना बोलले समाज उड़सल तो कहले कि राम अच्छा का है प्रोग्राम रो सब सुनता नहीं ना एक से बरियार धनिक लोग बैठल बा बाकी मर्द आदमी बैठल बा ओकरा से गरीबो पीछे बैठल बा मुड़ी पर ठोक दे अरे मुड़िया साइड करो लोकत नहीं कह तो कोई का अच्छा एगो मौगा बैठल रही समाज में इतना रुपया को के प्रोग्राम करावल बा धीरे से चिउटियो पाट देबो परी मयूर नु गड़ देले ईटा चला दिए मार भइल भगदड़ मौगा भाग जाइए मार भगदड़ प्रतिष्ठित आदमी के कहू के समाज में बोल देबो कहि के अच्छा सवेरे तोर दवाई हम दे दिले घमड़ो मत मेरा समाज बनल भी बिगाड़ो विश्वामित्र जी जो समाज उड़सल बतब राम मर्यादा पुरुषोत्तम राम तुम्हारे खानदान के नियम है कि गुरु का अपमान कोई बर्दाश्त नहीं करता है और तुम्हारे सामने हमारा अपमान हुआ और तुम बर्दाश्त कर गए कहा कहानी गुरुदेव के अपमान कर ना अपमान करने वाला के गर्दन काल के सूर्यदेव के पहले कट जाए के चाहिए पहले काट दे गुरुदेव अपमान कहले के बाद पहले कैसे ना हनुमान के माने लन चला हवन शपथ लो क्रिया खा जे हनुमान के क्रिया भगवान कहने के हनुमान के शपथ लेता नहीं हे वाणी जकरा के कहो मार दे अपमान का भय सारी समाज में सबको सरकार की आदर दिया और हमको त्रिविक्रम राजा दंडवत प्रणाम नहीं किया कहले कि सूर्योदय देखे के ना चाहिए कहले कि 3 गो बार निकला तारी मार दे भो रही हो 3 गो बाण से क्रोध हवा में जनवा बाचीना 3 गो निकाली ले बनवा
अजनवा दिनिगो कलिनेल बनवा जनवा अरे गुरुदेव शपथ ले बने हनुमान के कि देखी ना बिहानवर काटो ओ कर करा तनावा जनवा बाती नहीं गिरी बाबा काट तो हले गनवा जनवा निकले मुहा मोही हाला हो जब त्रिविक्रम काशी में चलने के हनुमान की शपथ लेकर भगवान राम ने 3-3 बाण निकाला है मेरे लिए आगे नाचना पीछे पगहा पे मतलब घूमो हर जगह कहाँ बड़े दादा नारदा मोहिनी नारायण तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है वाले के तरह लकीर लौकता हमारा हो भाला नियर बांध 3 गो कहले बड़े तो लौकता बे फजीर देखे ना दिए बिहने के पर उपाय लगाओ कल के काम करो हनुमान जी घरे जाता है घूमत फिरत सबका से भेंट करो तिरकट निकल जा अंजनी माई के लगे आ गुड़ धौली हो जले हनुमान के क्रिया ना कई है पहले अपन समस्या बताइए मत गुड़ छोड़हू के नहीं ना अभी गोइल बड़े जाके अंजनी माई के गुड़ धौल हले कहां घर के हो तू कल के नाम आई हाथ जोड़ी पूजी ले चरण माई कसहू बचा लो हमर जन्म माई बचा लो हमर जन्म माई कहली कि शरणागत भइल बड़ा उठाओ कहले के नाम ना टेंशन बा बन बिलार जस तक कोनो बात गुप्त में कहे के बा हेलो गुप्त बन रहल तबले देखा ना हम कहत ने काहे कोई से हारमोनियम बाजत वाले रा विद्वता मत दिखा दो जनाइए दबोगा कि मैट्रिक में तुम फैले हो नॉन मैट्रिक गुप्त के बात कर तो चाहिए एगो तो घर परसों के सुनत नहीं के त लेनार लोग बटे अब का जाने सुनत नहीं लोग हां कि इंतजार में बाइन के अपन वाला कब पड़ेला होई जस्ट तनी माई कहली कि उठ कहल के ना माई ना शरणागत के रक्षा करो हां कहल के उठ बतिया बताओ कहल के ना पहले तहार बेटा हमें हनुमान जी एक क्रिया खा हम तो मन मन कहली कि हनुमान के शपथ लेते हैं तो दुख दर्द भगा देगा उठ का भइल बा अत नरदा के सिखावला अपमान कर देने हम विश्वामित्र बाबा के राम जी हनुमान जी एक क्रिया खा लेले बड़े आ 3 गो बाण निकले बड़े भोर ही मार दी हां गिरा दी कहली कि हो ना लो हमरा के हनुमान के रखवा देले जान बचावे खातिर आ तले ओने हनुमान जी के आवाज सुनाइल बा हनुमानो जी माई से भेंट करे के लालसा लग रहे हैं हां हनुमान जल बड़ा ओने से बड़ी पुराना धुन हो कि केसर के गंध लेके अपुरवा चल रहे केसर के गंध लेके अपुरवा चल रहे एही ले में कहे ढेर दिन पर मैया के
ढेर दिन पर मैया के अरे दर्शन भइल ढेर दिन पर मैया के दर्शन भइल ढेर दिन पर मैया के दर्शन भइल हनुमान जी का जानते घर में कौन लीला सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के पहले सर चल रहे सब लीला लीला धारी के पहले सर चल रहे माते अरे हनुमान आ गेल रे रजवा त्रिविक्रम लुकाइल बड़े आड़ा जाके हनुमान जी आके माई के गोड़ धइले बड़े वो आशीर्वाद नहीं की दे अरे माई हतना क्रोधित तार बेटा कितना दिन पर भेंट करे आइल बा अब बेटा पर ममता माई नहीं लुटावत आई हनुमान राम के भक्त है माई खिसियाइल काहे बाड़ू चुप कहम तो मन बे हनुमान जी कहले मानो तो कहले ना ऐसा ना राम जी क्रिया को कहले कि हम राम के शपथ लेता नहीं को हम तारा बोलला के देरी रही पूरा करे में टाइम ना ले कहले कि निकल रे राजवा बोल त्रिविक्रम एना रे करिए माई के हो ए माई के हो कहले कि माई माई कहता तार भाई नहीं भई समस्या का बा कहले कि हमरो के फेर में डाल दले बा का विश्वामित्र जी के अपमान कर दले बा समाज में राम जी तहार क्रिया खा के 3 गुमार निकलले बा हमार गोड़ धइले रह तो हम तोहरे क्रिया खइनी कि तोरा के बचा ले आ तू राम जी के क्रिया खइले बड़ो अब एकर जान बचाओ तोहरे हाथ में बा हनुमान जी कहले अब न हमरा के कौना चक्रव्यूह में डाल दे राम जी हमार क्रिया खा के मार निकलले बा मारे खातिर आ तू एकर जान बचावे खातिर हमरे क्रिया खइले बा हमरा से राम जी क्रिया खवा दिल एकरा के बचावे खातिर बताओ वो कंपनी में हमरा लड़ाई करी नु जना कंपनी में एगो छोट लेबर के काम करी ले हम बाकी कोनो बात ना सकल गुण निधानम बाणाम थी सब लिखल बा सब गुण में आगे होवे चल के चल आ ले जाके सरजू जी में नदी में रातिए के गर्दन पर पानी में ढुका दे ले जाके रातिए में ढुका दहले अभी भोरे मरवावे ल रहल गर्दन भर अब तो मैं महीना ने खेली खल किताब में हनुमान कि हम ही सोची ले का जाने मार के पाला पड़ रही आ ठंडी गिरत रहे तुहा पड़त रही आ रातिए में पानी में ढुका देते तो उनका मारे के पड़ी ना सर के कूर के मर गए रहते वही में अब जब भोर के बेरा भइल बा विश्वामित्र जी कहले राम अपन बसंत हरा याद मानू बल्कि एकदम गुरुदेव जाए का नहीं खे ए जैसे पान चला दे उनका एक खोज के गर्दन काट के चलिए तो सधी के निसनवारे हरि जी बनावा चलावे सधी के निसनवा हरि जी बनावा चलावे पहिला बाण जो मरले बड़े बाण लोकल हनुमान जी कहले के राजा वरदान लेले बनी राम जी से उनका नाम जप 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 राई डूबते गोतिन के का सहारा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम बाण आई कमाई आ देखलस कि तो महाराज जी के नाम परिक्रमा को लौट से जाकर तर्क शुरू कर नहीं आज प्रथम बार राम का बाण निष्फल हो गया कोई बात नहीं गुरुदेव दुगुना पावर का दूसरा बाण दूसर को बाण मारले बड़े तो हनुमान जी कहले कि रे डबल पावर लेके आवता अब ते हूं काली राम जी के मत जब डबल पावर लगाते हूं डबल तो लगा कि सीताराम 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 जय सीताराम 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 दूसर को बाण आइल बा वो लवटी गइल पहिला बाण जब असफल हो गइले पहिला बाण दूसरा बाण जाके निष्फल भइले दूसरा हल जाने खातिर हर जी सरयुग तट पर आवे सरयुग तट पर आवे सभी कभी सनवा हर जी बनवा चलावे सभी कभी सनवा हर जी बनवा चलावे जब घाट पर रहिले तो धरता रे हनुमान जी पलथी मार के घाटी पे बैठे बड़े राजा पानी में गर्दन हनुमान
घरे ना गोरलो भले गोरे नहीं हमारा जी इमरजेंसी लग जगारे लौटिए नहीं हम ई तोहरे लीला है बोले कि जी तो अपन धर्म निभाई हम अपन धर्म निभावतनी तीसरा बाण जब चढ़ौले बड़े धनुष पर राम जी राजा पर छोड़ता रहे तब हनुमान जी कहने करे रे राजवा 3 गुना पावर लेके आवता अब खाली माइये बाबू को मत जाओ एगो भक्तों का नाम धोखा वही में हम अब लगल लगा सीताराम सीताराम जय हनुमान सीताराम सीताराम जय हनुमान जय जब हनुमान तीसरा बाण जाके मालिक आज जब लौट के राम जी के तर्कस में गिरल भर भर आंख डूब लगे गुरुदेव आज प्रथम बार के रघुवंशी के नियम फेल हो गइल रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय बर वचन न जाई हे गुरुदेव वचन जब ना रहल हम चीता सजा के ही जर जाई आंख में भगवान के जब हनुमान जी लूर देखले बड़े कहले रे अजवा जाके गुरु जी से माफी मांग आ जाके माफी मांग के आ कह दे नारद सिखौल रहले हां अपन वचन राम जी से वापस ले जाके चरण में गिर गेल बड़े कि पश्चाताप भइल बा मनवा में त जाके गिर गइल हरि के चरणवा विश्वामित्र बाबा माफ कर दले कहले कि जो माफी मांग लेली तो माफ करता नहीं पहले वचन दिया रहे तो वचन वापस भी लिया था विश्वामित्र बाबा कहले कि हे राम मैं अपना वचन वापस लेता हूँ इसका प्राण बख्श दीजिए हनुमान जी जाके भगवान के शरण में गिर गए उठा के गोदी में भगवान हृदय से लगा ले हमें हे हनुमान आज के लड़ाई के विजेता तू बड़ो हमरे के हमारा नाम के चलते तू हरवा दे दीन जानी दीन बंधु दया कोइला भक्त हनुमान के गला से लगा ली हले ये लोरा वा छल पतबा नैनवा में ये लोरा वा छल पतबा नैनवा में जाके गिर गइल हरि के चरणवा नाम जप के हनुमान जी और राम के अपना बस में कर ए प्रसंग के ही जब खड़ी पे लगाओ तने हमरा कहे के माने ही रहल कि रामो जी हरले त कौने चलते अपना नाम के बखान के चलते तो राम से बेसी पावर तो नमो में न कहे कहने गणनाथ बाबा से बेसी पावर तो वहां के नाम में नुबा जे आज कतने भक्त लोग गाय गाय पूजा करता गलती ना नो बाबा काय के आगे गई व्रत भरुए होई भजन भइल सुमिरन भइल भजन भइल अब तनी चश्मा लगा अब सब है तब लोग गए हैं बहुत पुअर बात बताई हतना गंदा बात हमें को भी गंदा नहीं बोल ना सांड से हमर गांड छटो होता है बताओ